सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सिंगापुर यूनिवर्सिटी के गणितीय मॉडल के मुताबिक दुनिया से 8 दिसंबर तक कोरोना खत्म होवे के उम्मीद है। भारत में 21 मई तक 97% त 25 जुलाई तक जड़ी से खत्म हो सका है कोरोना। देश में कोरोना मरीज के संख्या 29,974 तक पहुंच गए। अब ले 937 आदमी के कोरोना से मौत होलक है त 7,227 आदमी ठीक भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 366 तक पहुंच गलक है। अब ले बिहार में कोरोना से 2 आदमी के मौत होलक है। स्वास्थ्य विभाग कहलक है कि प्लाज्मा थेरेपी से कोरोना संक्रमण के एकदम से ठीक न करल जा सके है। आखिर अररिया में पुलिस कर्मी के उठक बैठक करावे वाला कृषि पदाधिकारी मनोज कुमार के निलंबित कर देवल गेल। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन है कि जौन घर में सर्वे करल जा रहा है ओकरा में कोरोना के साथे साथे चमकी बुखार आउ जेई के भी सर्वे करल जाए। हावड़ा के टिकिया पाड़ा में लॉकडाउन उल्लंघन रोके वाला पुलिसकर्मी सभे पर हमला कर देवल गेल। कैकन पुलिस वालन ई हमला में घायल हो गए। केदारनाथ के पट आज खोलल जाए। पुजारी समेत 14 आदमी भाग लेतन। अब 10वीं और 12वीं के बाकी परीक्षा न लेवल जाए। आंतरिक मूल्यांकन के आधार पर रिजल्ट घोषित करल जाए। कानपुर के 3 गो मदरसा के 63 लइकन कोरोना पॉजिटिव पावल गेलक है। ई सभे लइकन तबलीगी जमात के चलते कोरोना पॉजिटिव हो गेलन है। पुणे के आजम कॉलेज ऑफ एजुकेशन परिसर में स्थित मस्जिद हॉल के क्वारंटाइन सेंटर में बदल दिल। वहां के मुल्ला कहलन है कि ई घड़ी सेवा करे के समय है। तमिलनाडु आंध्र प्रदेश से लगल अपन सीमा पर खाड़ कर देलक 5 फुट ऊंचा ईटा के दीवार। विमान में जौन सोशल डिस्टेंसिंग के पालन करावल जाए तब विमान के किराया 4 गुना बढ़ जाए। उत्तर प्रदेश के बुलंदशहर के अनूप शहर के एगो मंदिर में 2 गो साधु के निर्मम हत्या कर देवल गए। एगो हत्यारा के भी पुलिस पकड़ल है जौन निशा में एकदम से धूत हल। हत्यारा आजीवन कारावास काट रहा है जौन जमानत पर छूट के आयल हल। अमेरिका में कोविड-19 मरीज के मौत से घबरायल डॉक्टर लॉर्ना ब्रिन कर लेलन खुदकुशी। चीन ई बात मानेला तैयार न है कि वो भारत में घटिया किट के आपूर्ति कैलका है। इटली और फ्रांस में लॉकडाउन में ढील देवल जा सके। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 30,99,646 तक पहुंच गए। अब ले कोरोना से 2,13,684 आदमी के जहां मौत हो लखे वहां 9,43,940 आदमी कोरोना से ठीक भी हो लगे। दुनिया में कोरोना से सबला बेसी मौत अमेरिका में 57,193 गो के हो लखे। इमामगंज प्रखंड के जमुना गांव में एगो बैर के पेड़ के नीचे 7 गो कौआ एक ही साथे मरल भेटायल। गुरुआ मोरहर नदी से अवैध रूप से बालू लोड करी 17 गो ट्रैक्टर के पुलिस हिरासत में ले लेलक। बांके बाजार के बसराहादाह जंगल में दुर्लभ जीव पैंगोलिया माने बजरकीट पकड़ल गए है। और अब कुछ खेल के समाचार। कोरोना महामारी से मुक्ति भेंटाए तक रद्द हो सका है टोक्यो ओलंपिक। विश्व युद्ध घड़ी भी ओलंपिक रद्द कर देवल गए हल। अर्जेंटीना फुटबॉल संघ के अध्यक्ष क्लैडियो टोपिया कहलन है कि कोरोना के चलते 2019-20 सत्र खत्म करल जा सका है। भारत फीस न जमा करे के चलते पुरुष विश्व मुक्केबाजी चैंपियनशिप 2021 के मेजबानी अब न कर पावत। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम कल जहां तहां पानी बरसल, आसमान में बदरी रहल, गर्मी के जगह पर ठंडा है। मौसम विभाग ऐसा सूचना दिलक है कि खाली 30 अप्रैल तक न बिलो 1, 2 और 3 मई तक भी यहाँ छिटफुट पानी हो सका है, आंधी चल सका है, ठनका भी ठनक सका है। अपने सब बच के रहता थे। आप चले चले अपने सभी से हाथ जोड़ के निहोरा कराए कि कोरोना के अबले कौनो दवाई और टीका न निकलल है, बच के रहथिन, यही एक सबला बड़का दवाई है। घर में रहथिन बड़ी जरूरी है तो बाहर निकलथिन, बाकी मुंह नाक तोप के मास्क लगा के और चले चलित एक बार फिर से भोले टंका के राम राम।